लाल जा प्रेमी सभई चओ झूलेलाल। अचो त अॼु पलव जे बारे में थोड़ी जानकारी वठूं। पलव सिंधियुनि जी पूॼा करण जो हिकु अहम हिस्सो आहे। रिवाज मुजब झूलेलाल साईंअ जी हर पूॼा जी पछाड़ी पलव सां थींदी आहे। तंहिंखां सवाइ पलव रोज जे नित नियम जो बि हिस्सो आहे। आसीस घुरण वारी प्रार्थना या अरदास आहे। आस पूरी थियण वास्ते भी पलव पाराइबो आहे। राणो साहिब कढण ते भी पलव पाराइण जो रिवाज आहे। हर हिकु शहर में हर हिकु श्रद्धालु मुजब पल्ले में थोड़ो फेरफार मुमकिन आहे, पर आम तौर ते पलव साॻे नमूने पाइबो आहे। पलव जे पाईंदा हो तुंहिंजा खावंद खाली ना करी, दरत तुंहिंजा सब्र भरिया लाल भरिया ही आहिनि, घणे आसाऊं आहिनि ओ बेड़ी वापारी हर नाम जा, अचन जे आस करे लाल तो वटि घोट घणा, ॿिया बि दातर देह में लाल तो में मर्द मणिया, हाणे जोशी जुगत घणा ओ जो कायम आहीं कल जुग में, कायम आहीं कल जुग में दाता कायम तुंहिंजा कम, उतारी ओ राह तू लाल गामे लाहिज गम, हाणे रखजैं लाज शर्म ओ जो डकीअ साण गुज़ारजैं। अजब तू अजब तू अजब तेरी वडियाई, लख आवण लख जावण लख खड़े हैं सवाली, निपुत्रा को पुत्र दे खावंद, निर्धन को धन दे खावंद, कुंवारा मंगाए मंगल पणाए, पणियलन जा पिंगड़ा लोड, जिनखे ॾिना अथई तिनखे बख़्श ऐं जिनखे न ॾिना अथई तिनखे ॾेई सिकलाए, छो त तू लालण जो लाल रखियो अथई मुरंग में, किरोड़े कए केतिरा अॼु नालायक निहाल, हाणे जाॾे करी तू ख़याल सेब रंगी तू रंग में, हे मुंहिंजा लाल साईं न्याणियुनि जा कारज करी, जड़े तिलक जी जय करी, गौ ब्रह्मा जी रक्षा करी, चारई पन्ना सावा करी, घोट कुंवार जा कल्याण करी, लेती लेती मर्ज़ खे मिटाई, सभिनी में सिक वधाई, पंहिंजाप में प्रेम वधाई, जिन जी जहिड़ी भावना तिन जी तहिड़ी पूरण करी, आयो लाल सभई चओ झूलेलाल। लालण लालण मां करियां मुंहिंजो लालण कहिड़ीअ कुंड, मां ॿारियां थी लकड़ियूं मुंहिंजो लालण ॿारे गुंड, हाणे मूं में कहिड़ी हुंड ओ जो लिकी वेठो आहीं लाट में, माउ चवे थी पुट खे पुट मखण वठी वञी खाओ, तुरंदो ताराजीअ में जो पैसे लॻंदो खाओ, हाणे अहिड़ो सांवल छा जो ॾींदो दात संगत खे, झूलण तुंहिंजे दर ते आहे शुआरनि जो भाग, वेठो आहीं त सॾ ॾे जे सुम्हियल आहीं त जाग, हाणे ॾे तूं संगत खे लाभ जो सवाली आहिनि तुंहिंजे दर जा। लाल जा झाकी ताड़ी वॼाए सभई चओ झूलेलाल।